राम भाई सब नै, छोटे बड्डा नै सब नै राम राम भाई। आज सै भाई हांसी मजाक की कहाणी, चुटकले से। और भाई पसंद आवै तो लाइक शेयर करया करो भाई, पूरी देख्या करो। एक भाई गाम में छोरा था, दम छक जवान है, ब्याह था या। अर भाई वो घणा मजाकी था, कसूता मजाक करया करदा वो। तो भाई बणी के एक दिन गाम में भाभी लाग्या करदी, उसकै धोरै चल्या गया। जाके न्यू बोल्या, बोल्या, "भाभी, मेरी ताई कित गई?" न्यू बोली, "तेरी ताई तो इब्बे गई सै काम कुम करके नै, अर वो लिकड़ी सै, बोले, बैठी होगी ओळी सोळी लुगाइयां धोरै।" तो सासू बहू प्यार प्रेम तै रह्या करदी भाई, अर उसकी आदत थी मजाक करण की। तो बोले, "अच्छा।" बोले, "ठीक सै।" तो बोले, "मेरी ताई न्यू कहती, न्यू कहती।" बहू आगै कह गया किमे। बोले, "ठीक सै।" तो सीधा ताई धोरै चल्या गया। बोले, "ताई।" बोले, "हाँ बेटा।" बोले, "तू उरै बैठी सै?" बोले, "हाँ बेटा, बैठी सूं, लुगाइयां धोरै कर ल्यूं सूं बात थोड़ी बहुत।" बोले, "ए ताई, तू तो उरै बैठी सै अर तेरी बहू तो तन्नै कसूती भुंडी गाल काढै सै।" बोली, "मन्नै गाल काढै सै बहू? मन्नै क्यूं काढै सै गाल?" बोले, "बेरा कोनी ताई, मेरे तै तो सुणी कोनी गई गाल। अर मैं तो," बोले, "उठ के नै आए गया, मैं तो एक बार गया था, फेर मैं तो भाज लिया उड़ै तै उठ के, बता भुंडी गाल काढण ला री सै। काम कोनी करै, न्यू कोनी करै, फलाणै धिक्कड़ै, मरै भी कोनी या।" उसकै भाई फिट जचा दी। भाई जाणे गाल काढै सै, उड़ै तै भाज ली उठ के नै। ताई तै क्यां डट्या जा इतनी सुणे पाछै, भाई मैं मेरा काम करया करदी, वो तो मैं करके आई सूं, अर तन्नै गाल क्यूं काढै सै? ओड़ कोडे कहोगी बहू, मैं देखूंगी जाके न्या। अर वा करै मजाक भाई। तो भाई गई जाके नै अर वा तो और ही लाल बुल्ली, अर वो न्यू हांसै बैठ्या बैठ्या, आज इनकी लड़ाई माचैगी अर हम देखांगा। वो तो घणा मजाकी था भाई, किसे नै किमे कह देंदा, कोई बुरा नहीं मान्या करदा उसका। तो न्यू बोल्या, सोच्या जाणी आज इनकी लड़ाई माचण दे, आप ही देखांगा। तो जांदी न्यू बोली, बोली, "हाँ ए बहू, मन्नै गाल क्यूं काढै सै?" बोली, "ना माँ, मैं तो तन्नै गाल क्यूं काढूं थी, मैं तो मेरा काम लाग रही सूं, मैं तो किसे नै बोली ही कोनी।" बोली, "झूठ ना बोलै तू।" बोली, "इब तो मन्नै गाल काढण ला रही थी कसूती ढाळ तै।" बोले, "ना भाई, मन्नै तो कोनी काढी गाल माँ।" बोली, "मन्नै तो कोनी काढी, वा बेचारी न्यू करै।" अर उनका गाम आळा नाम है, वो सब कसूती न्यू करया करदा, लड़ाई भी मचवा देंदा, वो करदा, तो गाम आळा नाम उसका नकली धर राख्या था। तो बोले, "तन्नै कुण कहवै था?" बोली, "मन्नै तो नकली कह था।" ए, बोली, "वो उरै भी मजाक कर गया।" हाँ ए, बोली, "इब्बे जूत बजवा दिया अर इब्बे करवा दिया अर," बोली, "चोखा तन्नै न्यू बता दी, नकली बता बता उनका बजवा दिया जूत।" फेर भाई न्यू करके नै अर वो डॉक्टर धोरै उनकी बैठा उठी थी, कोई गाम में भाई कोई झोला छाप डॉक्टर छोटी सी दुकान करी बैठा था, उसकै धोरै उनकी बैठा उठी, खूब भाई उनका पक्का दोस्त है, उस धोरै आ गया। न्यू बोल्या, उसनै भी न्यू ही, तो डॉक्टर नै न्यू बेरा था भाई, यो झूठ बोलै सै अर मजाक करै सै, अर मजाक इसा करै सै, अगला कै न्यू फिट जचा दे सै। उनकी तो होगी थी सहमत, सासू बहुआं की, वो तो होगी राजी। उस डॉक्टर कै कन्नै आके न्यू बोल्या, बोले, "आज," बोले, "इसी डॉक्टर की गांठ बांधणी सै।" अर इसी सूखा सूखा मुंह करके नै अर इसी जचा देंदा। न्यू बोले, "हाँ डॉक्टर।" तन्नै वा बुढ़िया, बोले, "तेरे धोरै सुई लगवा के गई थी?" बोले, "हाँ, लगवा के गई थी।" बोले, "क्यां की सुई लगा दी उसकै?" बोले, "क्यां की ना भाई, मन्नै तो बुखार चढ़ रही थी उसकै, बुखार की सुई लगाई थी।" बोले, "क्यां की बुखार की लगाई थी?" "बेरा कोनी, तेरली सुई तै अर उसकै के हो गया, उसका तो रिएक्शन हो गया, अर वा तो पूरा गाम जुड़ रह्या सै, अर वा तो मरेगी।" न्यू बोल्या, "मरेगी? मन्नै तो यार इसी क्यां की सुई भी कोनी लगाई ना वा मरेगी।" न्यू बोल्या, "वा तो मरेगी।" अर बोले, "गाम जुड़ रह्या सै पूरा।" न्यू बोल्या, "मैं तेरी कोनी मानूं, तू झूठा सै, अर मन्नै बेरा तू मजाक करै सै।" न्यू बोल्या, "अरे तेरा तू कोनी जचै अक मैं साची बोलूं सूं, मैं तेरै आगै साची बोलूं सूं, तू मेरा दोस्त ना सै?" बोले, "हाँ, दोस्त तो सै।" तो भाई, उन डॉक्टर नै इसा ढाळ मजबूर कर दिया, इसी फिट जचा दी उसकै, उन डॉक्टर कै भी मुश्किल होगी कि यो कदे साची बोलदा अर साची दवाई रिएक्शन कर दी उन्नै। बोले, "मैं कोनी जाऊँ।" बोले, "रे संभाल ले उसनै जाके नै।" बोले, "ना, मैं कोनी जाऊँ, तू झूठ बोलै सै।" बोले, "ना जा भाई, ठीक सै, तेरी पुलिस में रिपोर्ट दे देंगा जी, बच जाइए तू।" न्यू फिट जचा दी, बोले, "तेरी थाने में रिपोर्ट दे दे जी, चल जाइए तू।" तो भाई न्यू सोच्या, सच्ची कदे यो सच बोलता हो, कदे किम हो गया हो भाई, रिएक्शन कर गी हो। अपणी घाली दवाई पाणी झोले में अर घाल के नै चाल पड़या। चाल पड़या तो भाई उनका धोरे, घर का धोरे सी गया तो कोई भी आदमी कोनी दिखे। अर वो न्यू हांसै, आज उरे जूत बाजेगा इनका, तू देखिए तमाशा। उसने तो मजाक करण की आदत थी, कोई भी भाई उसका बुरा नहीं मान्या करदा। तो दूर ते दिख्या आंदा, हाँ जी, वा ताई बैठी बैठी चा पीवण लाग री। चा पीवण लागी, बोली, "हाँ रे बेटा, के बात, क्यों आ गया तू? तेरा पीसा तो मैं दे आई थी।" बोले, "हाँ ताई, पीसा तो दे आई थी।" तो बोली, "बेटा, के गलती होगी बेटा, मैं तो ठीक होगी रे बेटा, तै मेरे इसी सुई लगाई, मैं तो ठीक होगी, मेरा बुखार उतर गया।" आध पौन घंटा पाछे की बात, बुखार की सुई लगाई थी, बुखार तो उतरना ए था, उसने तो वो मजाक करना। तो भाई, ताई धोरे बैठ के चा पी के नै अर भाई उल्टा घर ही आ गया। हाँ, बोल, ताई ठीक तो हो, कालजे में शांति होगी, या बात भी हो ली। फिर भाई उल्टा आ गया, बोले, मैं न्यू कही थी, तू झूठ बोला सै। अर वो हंसे बैठे बैठे, उसकी तो आदत है मजाक करण की। फिर मैंने बोला, बोले, मेरा बात, एक बात और आवे सै मन में, अर या बात पूरी ना करूँ ना, इतने मेरे रोटी हजम कोनी आवै। बोला, "अरे काका, तू डट जा, इब तू किसा मजाक और ना कर दिए, तू भी पिटेगा और मन्ने भी पिटवावेगा।" न्यू बोला, "ना, न्यू कौन पिटेगा?" बोले, "मैं मजाक, या बात तो मैं करूँगा।" बोले, "यो मजाक तो टाल करूँ कोनी।" न्यू बोले, "के करेगा?" बोले, "मैं ये मेरे पर करूँगा।" बोले, "तू तेरे पर के करेगा?" बोले, "मैं न्यू देखूंगा, या इसमें तन्ने मेरा साथ देना पड़ेगा।" डॉक्टर ने बोल्या। न्यू बोले, "भाई, मैं तेरा साथ कोन दूं, तू तो बोले गाम में रोज मजाक करे है, और तू तो बोले लड़ाई भी मचवा दे है, तू तो बोले इसा काम कर दे भाई, मेरे तो तेरा साथ कोन दिया जाना।" न्यू बोले, "ना भाई डॉक्टर, देना पड़ेगा।" बोले, "काला मैं और किसे पर कोन करूँ, मैं मेरे पर करूँगा।" बोले, "देखांगा तो भाई।" न्यू बोले, "इब के मैं इसा मजाक करूँगा, मैं मरण का नाटक करूँगा, अर मैं न्यू देखूंगा, देख, गाम में मेरी लुगाई, क मेरा माँ बाप है, क मन्ने चाहवैं सैं क नहीं चाहवैं।" न्यू बोले, "अरे तू किसा नाटक करेगा, तू मेरा भी मुंह फुड़वाओगा, तेरा भी फुड़वाओगा।" बोले, "ना, इसा ए करूँगा इब काला, इसमें डॉक्टर तन्ने साथ देना पड़ेगा।" तो भाई डॉक्टर भी, वो तो बचपन का दोस्त है, उन तो इब हाँ भी भरनी पड़े। न्यू बोले, "बोल तो भाई, के करेगा?" बोले, "मैं मेरा नाटक करूँगा, मैं जाऊँ सूं घर ने, अर मैं बोले जाके ने ओढ़ के नै अर सो जाऊंगा, अर मैं न्यू कहूँगा एक बार किम न किम," बोले, "मैं किम करूँगा, तन्ने बुलाऊंगा, तू बोले मेरे साथ रहिए।" बोले, "ठीक सै।" तो भाई चल्या गया घर ने। घर ने जाके नै अर मुंह लटका के नै अर न्यू इसी ढाल है भाई, जाने इसका कोई दुख है, किम दुख सै, तकलीफ सै। तो उनकी घरआली न्यू बोली, "के बात?" बोले, "आज न्यू क्यूकर मुंह लटका रह्या सै?" न्यू बोल्या, "के लटका रह्या सै, मेरी छाती दुखै सै।" बोले, "छाती दुखै सै? न्यू क्यूकर, इब तो ताऊ ठीक था तू, इतनी बार में तेरी छाती दुखण लगी?" बोले, "मेरी छाती दुखै सै।" अर भीतर कमरे में बड़ के नै अर ओढ़ के नै अर सो गया। "अरे, अरे, अरे, अरे," बोले, "मेरे तो जोर की छाती दुखै सै, जोर की छाती दुखै सै। मन्ने कोन बेरा," बोले, "तावली सी डॉक्टर ने बुला दे, मेरी तो छाती दुखै सै।" तो वा भाजी गई डॉक्टर धोरे, ऊँ डॉक्टर धोरे, बोले, "डॉक्टर, तेरे भाई की तो न्यू न्यू छाती दुखै सै, अर तावला चाल, उसका कदे घणी दिक्कत हो जा।" न्यू बोले, "अम्बा, न्यू मजाक करदा होग्या वो, मैं कोन जाऊँ," बोले, "मजाक करदा होग्या।" बोले, "मैं या बात कही ना, अक मजाक करदा होग्या," तो बोले, "मन्ने छो में आया।" अर बोले, "तू डॉक्टर या बात उसका आगे ना कह दिए ने कि भाई मजाक करे सै, मन्ने छो में आया।" बोले, "ठीक सै तो चाल भाई।" उन घाल के आपकी दवाई पाणी रे लेके नै रे आ गया उसके धोरे, आ गया। न्यू बोले, "हाँ भाई, के दुखै सै?" न्यू बोले, "रो, रो, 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 मेरी जोर की छाती दुखै।" न्यू कह के नै रे अपना बेहोश सी धड़ खींच गया, घसी ले गया। घसी ले गया तो डॉक्टर न्यू नाड़ी दाबे, न्यू दाब दाब देखा डॉक्टर कि भाई कितना नाड़ी चालण सै के। न्यू बोले, "ऐसा फिट जचा दिए इनका कि मैं मर गया।" तो भाई डॉक्टर ने तो उसकी बात क्यूकर मोड़ दे। तो बोले, सूखा सा मुंह लेके डॉक्टर ने बोल्या, देख के नाड़ी, बोले, "भाई, इब ताई तो एक नाड़ी थी आई थी, अर इब कित्ता नाड़ी कोन थी आ री।" न्यू हाथ पकड़ के ने, अर बोले, "भाई, कित्ता नाड़ी कोन थी आ री भाभी, का तो भाई तो कोनी।" भाई तो भाई सांस खत्म हो गया। तो भाभी ने तो मारी चिंगाड़े, रे इब के बनेगा, कुण म्हारे बालकां ने पालेगा, किसका सहारा छोड़ गया, म्हारे सेती के बनेगी। रोऊं भाई जोर जोर ते। इन्ने मारो अर इन्ने भाई उनने रोंदे सुन के इन्ने परिवार कट्ठा हो गया, गाम आ गया। डॉक्टर ने बोल्या, बोल, ठीक सै भाभी, मैं यो झोला धर आऊँ सूं। अर मैं यो आया, डॉक्टर ने तो बेरा। तो भाई सारा घर का रोए भूंडी ढाल। तो डॉक्टर ने हांसी भी आवे मैं, अर माणसां ने देख के उन्हें उदासी भी ल्यावणी पड़े, वो तो पक्का दोस्त रह गया। तो डॉक्टर फेर झोला धर के भीतर गया, सब कट्ठा हो रहा, जाके फेर नाड़ी देखण के बहाने डॉक्टर ने बोल्या, रे इब तो खड़्या हो ले, गाम जुड़ गया सारा, इब तेरी चिता भी चढ़ेगा। बोले, चुप रह, मन्ने देखण तो दे, किसी के भाई मेरी वो करे सै, मैंने कोई चाहवे भी सै कि नहीं चाहवे सै, तू बोल चुप रह। ने बोल्या, रे तेरी चिता भी चढ़ेगा, इब तेरा सारा काम करेगा, अर तू बोल खड़्या हो ले, इब छोड़ दे बोले ने मजाकां ने। बोला, तू तो बोले मत, चुप रह, तन्ने तो मेरा साथ देना पड़ेगा। ठीक सै तो भाई। तो भाई गाम का ने जो भाई आदमी खत्म हो जा, हूँ रीति रिवाज तो सारा काम कर दिया, उनकी चिता चिण दी भाई, चिता चिण दी तो लेकिन अर चाल पड़्या। चार आदमी कंधा पर ठाके न अर सुत्या सुत्या दाऊं हांसे, कह देख, मैं जिस दिन मेरा ब्याह करवाया, मैं ब्याहण गया, तो बोले कोई भी मेरा न्यू लोवे कोनी आया न, कोई तो खाण में राजी, कोई नाचण में राजी, कोई ओढ़ण पहरण में राजी, कोई बोले अपनी मस्ती में मस्त हो रहा था। बोले मन्ने तो बस घोड़ी पर दिया बैठा के, इसन याद कोन करया ने। और आज देख बोले इतना मजा तो ब्याह में भी कोनी आने, इतना मजा तो आज आ रहा है। मैं तो बोले मेरी मरगत जीवंदा जी देखूंगा, बोले मेरी या मन की तमन्ना थी। तो भाई ले गया शमशाना में, शमशाना में ले जाके न चिता चढ़ा दी, चिता के ऊपर सुआ दिया, ऊपर सुआ दिया, इन्ना उन्ने भाई लक्कड़ लगा दिया और गोष्ठा लगा दिया और हो गया आग लगाउण ने तैयार। तो सब न्यू करें, देख के अच्छा छोरा था, के हंसमुख छोरा था, देख किसे ने किमे बोल्या कोनी, इस बिना क्यूकर गाम में जी लागेगा। सब न्यू करें भाई, घरी भी लुगाई ताई न्यू करें और उड़े भी न्यू करें। देख इस बिना तो गाम में सूना सै, रे नकली सा के होया रे तेरा, तन के ठा ले गया रे। न्यू करदा करदा भाई न्यू सोच्या, इब तो तेरा आग लगाऊंगा। तो ओला सोला न्यू सोच्या, इब आग लगाऊंगा। तो उन रस्सी बांध रखी थी ऊपर का, तोड़ने की कोशिश करी, तोड़न की कोशिश करी भाई, तोड़ी आस्ता आस्ता तोड़ की न, our new हलाया गोष्ठा न ओला सोला। तो फिर न्यू कई जणा न्यू बोल्या कि भाई देख, या चिता तो हालै सै। न्यू बोल्या, रे कदे इब्बी, एक आधा न्यू बोल्या, रे कदे इब्बी मजाक करदा हो ना यो, ना रे, बोल बेचारा हम कित्ता ही लवो दो एहसास कोनी, यो तो गया। कित्ता होता बोले हम इब, यो तो बोले जा लिया बेचारा। देख के अच्छा छोरा था, इस बिना तो गाम की गली सुन्नी होगी। फेर न्यू सोच्या, ये तो इब कत्ती तेरा लोवा आ लिया आग लगावण ने। उन न्यू हड़बच मार के नर भाई वो काढ़ कूड़ की रस्सियां में तर न्यू बोल्या, रे, यो भी मेरा एक मजाक का था। अर बोले, मैं एकला कोन था, यो डॉक्टर भी मेरा साथे था। जिन्ने बोल्या, अरे बोले, बेईमान है, इसा इसा मजाक होया करें। बोले, या मैं न्यू देखूं था कि मन्ने कुण तो रोवे अर कितना मन्ने याद करे, मन्ने मरे पाछा कुण के बेरा पाटा रे मन्ने याद भी करे से। आ कुण मन्ने चाहूं से कि नहीं चाहूं से, कि मेरी लुगाई कितनी क रोवे अर मेरी माँ कितनी क रोवे अर गाम मन्ने कितना क चाहवे से, गाम कितना क रोवे। तो भाई कोई खड़्या था बड्डा बडेरा, काढ़ की चप्पल दे गद्या, दे गद्या, डॉक्टर ने उनने खूब पीट्या। डराया धमकाया अर घरी ले आया। ने बोल्या, चाल घरी, घरी तन बेरा के कुणबा घाणी हो रही सै। ने बोल्या, देखूंगा चाल की, घर आला की भी देखूंगा के कुणबा घाणी हो रही सै। तो भाई घरी आके देख्या, ने बोले, ए, मेरा तो एक यो मजाक था, रोना धोना बंद करो। यो मार वो घराली बनी बोले, तन बेरा है म्हारे दिल पर के बीती सै। हमने तो घणी आगे ताई की सोच ली थी, कुण बालकां ने पालेगा, क्यूकर म्हारा घर चलेगा, कुण हमने कमा के घालेगा। अर बोले, तेरे तो ये भी मजाक कह लग गया तन्ने तो। ने बोले, नकली तो इसा ए मजाक करया करे। अर बोले, नकली तो इसा ए करेगा, दे भाई, मेरी आदत नहीं छूटा, आगे भी मैं इसा ए मजाक करूंगा। तो भाई इसा मजाकी छोरा था वो, इसा इसा मजाक करया करदा। इब कित मजाक सै अर कित वो माणस सै, अर भाई इसा इसा मजाक कर देंदा अर उसका कोई भी बुरा नहीं मान्या करदा। तो उन तो अपणा आप पर ही मजाक कर दिया भाई। राम राम भाई सब नै। किसे नै अच्छी लागै तो मेरी लाइक करया करो, वीडियो शेयर करया करो, अर कमेंट करके न्यू बताया करो भाई किसी लागै।